अच्छा भैया, नमस्कार, प्रणाम। आज म्यूजिक वर्ल्ड से हम बबलू बवाली। आज हम एगो नया गायक के संगे बानी। बहुत खुशी होता भैया। रउआ लोग देखी, हमरा गांव के यहाँ के व्यास जी जवाहिर रंगबाज जी यहाँ का नाम बा और बहुत सुंदर गाइले। आ एगो बहुत ही गरीब घर से यहाँ के बानी। ऐसे आज तक केहू सपोर्ट ना कइल, ऐसे यहाँ के मार्केट में ना आईनी। रउआ लोग के बीच में हम अपना माध्यम से यहाँ के आगे करे के चाहतनी। बहुत अच्छा यहाँ के स्टेज गावेनी, दुगोला गावेनी। रउआ सब मौका दे के देखी। आ हम रउआ लोग के नंबर भी दे देम। आई एगो गाना आज रउआ लोग के सुनावतनी। सुबेरे सुबेरे हमने के आइल बनी से स्टूडियो में। आज से हम हर एक दिन के बाद रउआ लोग के यहाँ से लाइव गाना सुनवाई। बहुत अच्छा यहाँ के गावेनी। यहाँ के सपोर्ट के जरूरत बा भैया। मान के चली, दुनिया में रउआ लोग जेकरा के चाहे ओकरा के हीरो बना देम, जेकरा के चाहे ओकरा के जीरो बना देम। तो एगो गरीब आदमी के रउआ लोग सपोर्ट करी, काहे कि गायकी यहाँ के लगे अच्छा बा। बस रउआ लोग के लगे पहुँचावे के माध्यम जौन बा उ हमनी सन के इहे बा। इहे हमनी के कर सकतनी सन। जितना हमरा से होता उतना हम यहाँ के सपोर्ट करें। हमेशा साथ रहेला, सपोर्ट रहेला। आ एगो नया शुरुआत, नया प्रयास बा हमार। रउआ लोग आशीर्वाद अपन बनाई। आई यहाँ से रउआ लोग के बात करावो तनी कुछ भैया लोग से रउआ बात करी। श्रोता समाज से हमरा बार बार नमस्कार बा और रोज सबके आशीर्वाद के इंतजार बा। हमारा बबलू बबुआ स्टूडियो से थावेली माई से प्रतानी बबुआ हमार कबो आगे बढ़ी आ चमत्कार होको। बहुत सपोर्ट रहेला। थावेली माई के स्वर में तो बोलले बानी सो और उनके आशीर्वाद होई तो लइका रे उनके स्वर में जाई आ चर में कबो गिरल बा। आई एगो गाना यहाँ से सुनतानी सामाजिक तनी सुनाई सर। एगो गाना हारमोनियम बजा के गाना रउआ लोग के सुनाई। आज हमू काम छोड़ के बैठल बानी आ रउआ लोग के हमेशा लाइव अप देम। आ व्यास जी के साटा रउआ लोग दिवाई आ गाई आ सुनी। यहाँ के गाना एकदम बढ़िया आवाज बा। एकदम बढ़िया से सपोर्ट करी, काहे कि रउआ सब गायकी के सपोर्ट करी, कला के सपोर्ट करी भैया। कला अच्छा बा। रउआ सब सुनी, रउआ सब सुनेम तो रउआ के खुद बुझा जाई। श्रोता समाज से नमस्कार बा। आई थावेली माई से प्रार्थना रही, माई से प्रार्थना रही सुनाई रोहनी स्वर में कबो कुटी कुटी बार बार नमस्कार बा। दोसरा के दुखवा पर आवो तमाचा, आवो तमाचा बजावता लो बाजा। अपना में जाता दिखाता जबाना के दोस्ती हो जाता। अपना में जाता दिखाता जबाना के दोस्ती हो जाता। मोती में माहुर घोराता जबाना के दोस्ती हो जाता। कि दोसरा के दुखवा पर आवो तमाचा, आवो तमाचा बजावता लो बाजा। कि दोसरा के दुखवा पर आवो तमाचा, आवो तमाचा बजावता लो बाजा। कि अपना में जाता दिखाता जबाना के दोस्ती हो जाता। अपना में जाता दिखाता जबाना के दोस्ती हो जाता। एक दिन रावण चलल रहे चलती, राम जी मार दी हमी कर रहे गलती। एक दिन रावण चलल रहे चलती, राम जी मार दी हमी कर रहे गलती। सवा से जाता दिखाता जमाना के दोस्ती हो जाता। सवा से जाता दिखाता जमाना के
की हो जाता अपना में जाता दुखाता जमाना के दोष की हो जाता मोती में माहू घोराता जमाना के दोष की हो जाता मोती में माहू घोराता वाह क्या बात है। बताई मोती में माहुर घोराता जवाना के दोष दिहल जाता। रउआ गाना के मतलब समझी कितना अच्छा यहाँ के गौनी। हम हर रोज रउआ लोग के लाइव यहाँ के सुनाई अब हमार पूरा फुल सपोर्ट बा। रउआ सब ज़्यादा से ज़्यादा शेयर करी कमेंट करी सर के आगे बढ़ावे के कोशिश कल जाओ काहे कि हमार यहाँ के आगे बढ़ावे के जरिया इहे बा भैया। रउआ सब हमेशा आशीर्वाद अपन बनौले रही ध्यान दी। नमस्कार प्रणाम। प्रणाम प्रणाम।